भैया एल्बम के विवाद अब फिल्म में पहुंच गई बा, माने खाली झमकौले से होई। पवन सिंह केकरा कहत रहे हमरा पते नहीं के चलत रहे, हमरा कुछ पता चलता भैया? देखिए, सबसे पहले जितना लोग देखा था सबके प्रणाम बा भैया। हम बता दी कि आज पावर स्टार पवन सिंह खातिर हमनी भोजपुरी इंडस्ट्री खातिर बहुत खुशी के माहौल बा। काहे कि आज भैया सुबेरे सुबेरे दू गो गाना रिलीज भइल बा पावर स्टार पवन सिंह के आवाज में, जौन की बहुत अच्छा अच्छा रिस्पांस बा। एगो ये अपन फिल्म के गाना ह, जैसे कि हरर गंगे एगो मूवी के गाना ह, झमकावला से होई, ठीक बा। एगो गाना यासी फिल्म से आयल बा, जौना में ओहू गाना में स्मृति सिन्हा बाड़ी। बहुत ही सुंदर गाना बा दोनों पावर स्टार पवन सिंह के, जौन बाकी लगातार ये सब भोजपुरी इंडस्ट्री खातिर अच्छा अच्छा काम करके दिया। अभी जहां तक भैया कहनी है कि अब भोजपुरी के एल्बम के विवाद जौन बा की मूवी में पहुंच गई बा, तो मूवी में विवाद पहुंचल नहीं के लोग करावत रहता। पावर स्टार पवन सिंह के ई जौन बा की बहुत फेमस ई चीज रहला, बुझी नहीं, झमकावला से हुई, तो ये बहुत फेमस रहला। रौरा नहीं खेलागत भैया कि ई झमकावला से होई, अगर एल्बम में बन रही तो ओकरो ले झकास बन गई। हाँ, एल्बम में बन रही तो ओकरो ले झकास बन रही। सबले बड़ा बात रहे जे दोस्ती गाना रहला, वो टाइप से अगर बनल रही तो एटीट्यूड वाला गाना तो ये और गर्दा उड़ाने रहे। लेकिन एक और बात हम बता दी भैया के कि भोजपुरी इंडस्ट्री के बहुत ही बेहतरीन फिल्म के नाम लिस्ट में ये हरर गंगे के लिया जाता। तो अगर मूवी में डालल बा तो एकरा के और कुछ अलग सोच के डालल मतलब वही टाइप के फिल्म में डालल बा। लेकिन रउआ सब जान ली भैया कि ई गाना बजावला के बाद से एकदम एल्बम वाला फीलिंग आवता। जैसे कि छोटू रावत के म्यूजिक बा, अपन इनकर आशुतोष तिवारी के लिखल बा, ठीक बा। रोशन सिंह विश्वास के लिखल बा, सॉरी। गौरी के नाम बा, जेकर नाम अभी कंफर्म नहीं मालूम। तो बहुत ही बेहतरीन गाना बा। गाना हम पूरा सुननी है। गाना के देखी, सबसे पहले लोग कहत नु बा सेटअप के व्यवस्था जौन गाना के भइल बा, मूवी टाइप से गाना शूट भी गइल बा। बाकी मूवी तो आई तो देखल जाई कि कौन का रिव्यू बा। 20 तारीख के रिलीज होता, जोरों शोरों से प्रमोशन चल रहा बा, हुडिंग वोडिंग सब कुछ लागल बा, सुने में आइल ह, देखे में मिलल ह कि हुडिंग वोडिंग सब लागल बा। बाकी यही पर तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में भैया कि पावर स्टार पवन सिंह के ई वाला जौन गाना फिल्म आ रहा बा हरर गंगे, ए फिल्म से पावर स्टार पवन सिंह के चाहे डायरेक्टर के ले ली चाहे प्रोड्यूसर के बहुत बड़ा उम्मीद बा। उम्मीद पर खरा उतरी पूरा जनता। ओवरऑल अगर गाना के बात कइल जाए तो गानो मस्त बावे गाना वाला, लेकिन सब चीज पावर स्टार पवन सिंह के ये मूवी में जौन भी बेहतरीन काम भइल बड़ी सन और मूवी के सिवा, तो बाकी जनता के कितना पसंद आवता है ई देखल जाई। हां, तारा लोग के का विचार बा? इहो एगो हम बात पूछे के चाहत नहीं, कमेंट बॉक्स में बताइए लोग कि ई गानवा अगर एल्बम में भई रही तो कितना अच्छा भई रही। एल्बम के तो फ्लेवर अलग होला भाई। पावर स्टार पवन सिंह उस तरीका से गावेला, चाहे उस तरीका से सब चीज होला। लेकिन फिर भी अगर मूवी में आयल बात, मूवी में एक और बात होला भैया, गाना अगर बनेला तो बहुत चीज के ध्यान रखे के पड़ला। एल्बम में ध्यान ना रखे के पड़ेला। तो वैसे कनी एल्बम में रही तो ई झमकावला से पूरा लटेड़ देले रहता। जैसे कि वो फिल्म में उसका ऊपर कहानी के ऊपर गाना बनावल जाला। एल्बम में ई तो बाना, एल्बम में लटेड़ देले रहता। ये बात बा। बाकी रउआ सब के का विचार बा रउआ लो जरूर बताएं। और धुरंधर भैया के भी हमरा मूवी आ रहा बा, लेकिन उनकर अभी गाना के कोनो पता होता नहीं। एगो गाना आई रहे ह, उ त आई रहे पहले, गजब जीवन जी। भैया वो गाना बहुत झकास रहे, ठीक बा, ई में कोनो दूर आए नहीं के वो गाना बहुत झकास रहे। सुनतनी कि धुरंधर भैया के सेकंड ट्रेलर जल्दी रिलीज होके वाला बा, वो 15 तारीख के। बाकी हमार धुरंधर भैया देखबे कनी हारमोनिया बजा बजा के प्रमोशन करता रहे। बाकी रउआ लोग के का ख्याल बा? पावर स्टार पवन सिंह के मूवी आ रहा बा हरर गंगे, गाना आ जाइल बा, ओकरा बारे में कमेंट बॉक्स में जरूर बताइए। मिलते हैं अगला वीडियो में।